राम राम सा। पहला सतयुग री बात है, जिको आपने कहूं जिका सुणो। बछ बरस अपणे मरतु लोक रे मायने कोई पहली मनाता कोनी, जाणता कोनी। हाँ, तो एक बछ बरस माता भगवान ने कियो, भगवान है दुनिया रा व्रत मानीजे, पूजीजे, म्हारा तो कोई माने कोनी, पूजे ही कोनी। जण परी ने मेली मरतु लोक में एक ब्राह्मण घरे जन्म लियो। ब्राह्मण ने चार बेटा हा, अर बा हेंगा मोटी बेटा री बहू हिवी। हिवी जण वा बीरे धणी रो नाम ही हंसराज हो। अर वा जन्म ले लियो, मोटा होयगा ब्राह्मण बेटा। अर वा बेटा री बहू परी होगी, आयगी। बा अबे बछ बरस रो व्रत करे और गांव रे मायने कोई व्रत नी करे। वा यूं करता करता वीरे दो बेटा होयगा बेला रा, जिका रो नाम रेगो हंसराज और बंसराज। बा पूजा करे जिको गोबर रो नाडूल्यो बणाई लेवे। अर बीरे माथे दो ही लाडू मेल दे, पाळ माथे, गोबर रा नाडा माथे। अर पूजा कर, अर कहे, अरे म्हारा हंसराज, बंसराज, तळाव री पाळ फोड़ ने लाडू खा। बे दोनों आवे दौड़ जको लाडू ले दौड़ जावे पाछा। यूं करता करता एक बारी री बात हुई, 7 बरस ताई बीरे गांव रे मायने बरसात कोनी हुई। क्यों कई दोष हो कोई लागोड़ो राजा लोगां ने, बरसात कोनी हुई। जणा अठे अठे कोई ब्राह्मण लोगां ने कठे पूछ्यो, जाणकारी लोगां ने, जण कियो के मो भी बेटो रहे कोई ब्राह्मण के, बीरो नाम रहे हंसराज, अर बीरी पत्नी रहे, बीरे बेटा रहे दो, जिका रो नाम रहे हंसराज बंसराज। अर बा लुगाई है, बीरे बेटा री माँ जिको व्रत करती रहे बछ बरस रो। बेने तळाव री पाळ रे माथे बेरमाटा में छांदे, तो थाणे गांव में बरसात हे जावे। अब गांव गांव में नी करी, एड़ी तुकी कोई तो बैठी कोनी। जे लुगायां ने बातां होई वे, जको लुगायां अठी अठी बात हाली, आ बात के, अरे फलाणा महाराज मोटोड़ो बेटा रो नाम तो हंसराज ही है ने। ए भी पोता है, जका रो नाम हंसराज बंसराज है। बा लुगाई बछ बरस व्रत करे, और तो कोई कोनी करे गांव रे मायने। वो पतो लागो, पतो लागो ने लोग आए महाराज कने बात करी, बा माँ जको को भरियो गांव आगो हो, जो पीर गियोड़ी। कियो महाराज थारे पोता है, गांव हगळो दुखी है, बरसात बिना 7 बरस है, बरसात कोनी हुए। जको थाने बे पोता है ने एना नाव ए है, थाने घर में व्रत करे, जको थाने तो बेरमाटा में देणा पड़ी। अब महाराज काई करे, गांव आगे बस्ती आगे कठे जावे। वा लेन भाई बरसात वी कोनी जण ले जाए ने बेरमाटा मायने दोनां ने मायने घाल दिया बेरमाटा में, 5-5, 7-7 बरा बेटा, छांदो दे दियो ऊपरे। भगवान री एड़ी कृपा री जो उणी रात ही बरसात वेगी हाची, ठेठ तळाव री पाळ फूटे जिती। दूजे दिन बछ बरस। वा माँ जको देखे म्हारे घर जाऊं भाई, जो म्हारा बेटा तो उठे है, जो लाडू तो उठे उठाई। वा दौड़ी दौड़ी आई गांव रे मायने, गांव में आई जणे लोग हैं देखे रे जुल्म करिया। वा बीनणी आयगी, गांव हगळो ही तळाव ने बंधावण ने जावे के 7 बरसों बरसात हुई है, तळाव ने बंधावण ने हालो, तळाव भरीज गो हेंठो। ढोल बाजो अठीने बे बंधावण ने जावे, अर अठीने बा माँ आई जो हाथ में तो लाडू ले आई, के हगळा जा के तळाव ने बंधावण ने जा, सागर ने, बरसात हुई 7 बरसों जको। भाई हाथ गई परी। कियो भाई वा जणे उठे पूछ ले तळाव री पाळ ही, उठे जण बाद देख्यो, हाँ, टाबर है जेका भेळा म्हारा बेटा रे, बेटा जो हा कोनी बेरमाटा मां, वा बठे पूजा करी, हगळी लुगायां बैठी बैठी सागर की तळाव री पाळ माथे पूजा करी, अर के भगवान के नाम रे मायने बा कहियो माँ केताणो कि अरे म्हारा हंसराज बंसराज तळाव री पाळ फोड़न लाडू खा। के भगवान तो एकदम बेरमाटा ने फोड़ियो। एन बेटो निकल दोनों गिड़को तो गळा में घाल्योड़ो, आया जो लाडू उठाई लियो एक को। भगवान हगळा राजी रिया, देवता हेंग राजी रिया, नगरी हगळी राजी हुई। अठीने वे काई करियो के पूजण गया नी, जी बेला एक नौकरानी ही घर में राख्योड़ी। नौकरानी ही जो एक बछड़ो हो गाय रो, एक दिन रो ब्यायोड़ो, जेका रो नाव पड़ायो गौलो। बछड़ा रो नाव गौलो पड़ाई दियो। बे तो हगळी पूजा करने जावे, ए नौकरानी ने कह दियो के भाई ये धेनु उचार दीजे, अर गऊला गुगरा रांध लीजे। बा हुणियो के गऊला गुगरा रांध लीजे। बे तो होलपड़ावती पीर रहती, कह दियो गऊला गुगरा रांध लीजे, ये धेनु उचार दीजे। बा हुणियो के धेनु उचार दीजे, गऊला गुगरा रांध लीजे। बा तो भाई छोटो तो लवरियो हो, टुकड़ा कर हांडी में छाड़ दियो। आई वे पाछी पूजा करण। अर कियो ये नौकरानी ने, ए फूलकी, हाँ, के पाणी आणी पायो कोनी विन गऊला ने, बतीरा मर जाला। अन हाल एक दिन रो जलमेड़ो है। जको नी है तो उणने दूध पड़ियो जको थोड़ो बिन पीछे दूध पाके चम्मच कूट मुंडा रे मायने। बा तो चुपचाप होगी। ए जावे के नी, कासा जे जे की वो टोकड़ो करे गऊलो। फेर कोनी बोले, के नकटी के करवी है, जावे कोनी, म्हां केवां जको हुणे कोनी। गऊला ने पाणी पा जाए, तीरो वियो रे, अने दूध पावी ने, मुंडा में कूट ने पिचकारी हूँ के चिमच हूँ कहना। के कियो मैं गऊला ने तो रांध दियो। अरे थारा भला वे, थारा गऊला ने कीकर रांध दियो, थे तो कियो नी के गऊला री गुगरिया रांध लीजे, धेनु उचार दीजे। जो मैं तो गऊला री गुगरिया रांध दी, वो गऊलो पड़्यो हांडी में। के अब रोया हकड़ा रे, क्या दुख करियो रे, एक कलंक तो भगवान उतारियो, ए अब गौ माता रो कलंक लगाई दियो, अब कठे उतारां। कोई रोटी खाया, कोई पाणी पिया, न हगळा रोवे, दुख करियो हचो। ए हांडी ले जा, खूंटा रे कने गाड़ दीवी। वाह भाई, अतने गाय आई, अब चुंगावे कई, बासड़ा ने हेवे तो चुंगावे। गाय आई, अठी देखियो, अठी देखियो, अठी देखियो, ने बोच बारस माता ने पुकार करे हगळा गांव रा। कियो, हे बोच बारस माता, जीवन भर थाणा व्रत करां, थारी पूजा करां, सारा नगरी री, पण ओ कलंक उतार दे गौ माता रो। के गाय आई, अर खूंटा रे कने हूंगियो, अर खुराणो उकळे के जीवतो निकळगो बछड़ो तो बे बे कर परो चुंगण ढूको। जण बोलवा करी कि आज पूरी नगरी हां, जिको नहीं तो बछ बारस दिन में गंवा री रोटी जीमां, अर नहीं कोई कतरन साग बणावां, सूको तो साग बणावां, मोटा रो खड्डी कोई, हे न बाजरे रो होगरा जीमां, ए गाय रो घी काम में नी लां, गाय रो दूध काम में नी लां, ए गाय रो फोटो काम में नी लां, बछ बारस दिन। ओ हगळा प्रार्थना करी। उण दिन नगरी में अमर नाव रेगो। जणा बछ बारस आवे, जका री आ तो कहाणी केवे, अर गांव रा लोग कोई है जिका हमझे जका तो गंवा री रोटी कोनी जीमे, अर ने है जिका कतरियोड़ो साग जीमे, ने घी जीमे गाय रो, ने दूध लेवे गाय रो काम है, ने दही लेवे गाय रो काम है। अर उण दिन अमर कथा कर दी। भैंस रो दूध लावे, भैंस रो ही दही लावे, भैंस रो ही घी लावे। ए भैंस रो फोटो ओगड़ो मांडे वो, आपणे जिरे नाडूल्यो मांडे, जिके गाय रो फोटो नाडूल्यो नी मांडे। भैंस रो फोटो वो तळाव मांडे। ए लुगायां पूजा करे, अर गाय री पूजा करे। अर गाय रो बछ बारस उजवणो करां, अर गौ दान में देवां, अर ए बछ बारस माता आज अमर नाव कर दियो। जण बे अब गाय बछ माता उजवे, बछ बारस जण गाय रो दान करे, गाय री पूजा करे। अर 13 लुगायां निपजे, 13 लुगायां ने भोजन पाणी करावे। 13 ने सीख बाड़ी देवे, अर एक जोड़ो कपड़ा देवे, बाछड़ा रो माथे धोळो बटको ओढ़ावे, अर गाय ने ओन ओढ़ावे। ओ उजवणो करे बछ बारस माता रो। उण दिन अमर कथा हुई, हे बछ बारस माता रक्षा करे, अन सुख शांति करे, अन अमर नाव करियो बापजी हो, आप ही हो, भूल चूक है तो माफ करे। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवारी काई करे, बिनाई जी, विश्राम जी, पाणी पंतोरी, राय दामोदर, आठूं भाल पंडा, तिथि 12 महीना सती जती। सबकी बाड़ी पूजे, अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लिछमी होती, लुड़िया में तेल होवे, गिलुड़िया में घी होवे, सासू पुरसण होवे, गिद्दी रे बेसण होवे, साईं रा दर्शन होवे, खोळा में कंवर होवे, समर समर झांझड़ होवे, दिखणी चीर होवे, पीर सासरो अमर होवे। आशा बाड़ी संपूर्ण बातां री आशा पूर्ण कर दो, पीर सासरो अमर कर दो। जाडी रोटी गुड़ी डली, विनयपुर मन की रली, तप्या तप्या रो फळ वीजो, माने कहाणी कथा करां जिकां रो, धर्म पुण्य करां जिकां रो फळ वीजो। राम राम।